रोशन खान थोरो पंहिंजे अंदर में झाती पाए ॾिस। इहो वही मुर्क थी जेका काल तुंहिंजे अखियूं मिलाए ॻाल्हाईंदी। तोखे ख़बर आहे त मुर्क ख़ामोश आहे। तूं छा तो सम्झी त हीअ तोखां डिॼी वई आहे? न न न तूं चरियो आहे। हा हा, जेकॾहिं तूं औरत जे इन खां वाक़ुफ़ हुजे त मुर्क खे मोहबत सां मुर्काए विझी। मुंहिंजा दोस्त काइनात जा कुल रंग औरत जे संग अथई। औरत खां सवाइ दुनिया बेरंग ऐं अधूरी अथई। औरत ई उहा अथई जेका मर्द जे मन खे महकाईंदी आहे। रोशन खान, कीअं थधड़ी हवा में ज़हन खे सुकून थो मिले न। हवा बि औरत जो हिकु रूप अथई जेको रूह खे ताज़गी थो बख़्शे। रूह खे राहत ॾींदड़ रूप खां नफ़रत करणु नादानी आहे। अजाई अना खे छॾे वजूद जी वॾाई खे विसारे मुर्क सां मुर्की ॻाल्हाए। कावड़ ऐं क्रोध मां कुझु न वरंदई। औरत जी इज़त करण में मर्द जी मर्दानगी आहे। ये दुनिया औरत जे दम सां थी मुंहिंजा दोस्त। दुनिया में हिननि कमज़ोर हथनि जो कहिड़ो किरदारु आहे। ही दुनिया त मर्द जी मेहनत सां थी हले। हिन काइनात जो कार वहिंवार जेकॾहिं औरत जे दम सां आहे त पोइ मर्द छा आहे? मर्द खे त मज़हब बि औरत खां मथां मक़ाम थो ॾिए। हिन कमतर औरत अॻियां ज़िद जी बाज़ी छो हरायां? छो कयां अहिड़ी औरत जी इज़त जंहिं मूंखे कॾहिं बि इज़त जी निगाह सां नाहे ॾिठो। हिन पोखी बि नफ़रत आहे त अॼु लुणंदी बि नफ़रत। मोहब्बत, हिन जी मोहब्बत जो मर्कज़ त फारूक आहे। ईअं निमाणियुनि नज़रनि सां छा थी ॾिसी? अॼु मूंखे तोते ज़रो बि रहम कोन ईंदो। अॼु तोखे उन नफ़रत जी बाहि में सड़णो पवंदो जेका तुंहिंजी ॿारियल आहे। अॼु मूंखे तोते ज़रो बि रहम कोन ईंदो। अॼु तोखे उन नफ़रत जी बाहि में सड़णो पवंदो जेका तुंहिंजी ॿारियल आहे।
हर कुंवारी छोकरी जी तो शादी रात ख्वाबन जे शहजादे सां मिठियूं मिठियूं ॻाल्हियूं करण जा ख्वाब ॾिठा हूंदा। पर तुंहिंजी माठ मां लॻे थो त मन में मातम थी करी। मन घुरियो महबूब जो न मिली, अॼु तोखे फारूक तो याद अचे न। फारूक का सवाइ तूं कंहिंखे कुझु समझंदी ही नहीं। हिन दुनिया में फारूक ही तुंहिंजो हिकिड़ो दिल घुरियो दोस्त आहे। फारूक भी तोखे ईअं याद कंदो हूंदो, थदा साह ऐं शुकारा भरींदो हूंदो, नाकामी जा जख्म चिटींदो हूंदो। खिल, जेतिरो वणे खिल। हर दौर में गुरबत मथा मेरी खिलंदी रही आहे। खूब खिल, पर मता इहो समझी त मां तोखे मुड़स क़बूल कयो आहे। मुंहिंजे ग़रीब ऐं बीमार भी पैसनि ते रुगो मुंहिंजो जिस्म विकियो आहे। मूंखां प्यार करण जो हक़ नाहे पुरियो। ऐं त फारूक खां सवा कंहिं ॿिए जे बारे में सोचे भी नथी सघां। अॼु भला तो न ॻाल्हाइण जो कसम खाधो आहे छा? ॻाल्हाए, मूंसां नफ़रत मूं ॻाल्हाए। ज़हरीलनि जुमलनि जा तीर हण मुंहिंजी आंव में। सम्झां तो मां नफ़रत करण जी सग ख़त्म थी आहे। तू उहो रिश्तो ई त आहीं जेको आख़िरी साह ताईं सलामत रहंदो। नफ़रत कीअं कबी आहे इहा तोखे अॼु ख़बर पइजी वेंदी।